छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। दुर्ग जिला के बात करबो। दुर्ग जिला म चोरी, डकैती, लूट के बढ़त घटना ल देखत हुए अवैध हथियार रखइया मन ऊपर पुलिस लगातार सिकंजा कसत हे। दुर्ग पुलिस ह अवैध हथियार रखइया दू आरोपी ल गिरफ्तार करे हे। पुलिस ह आर्म्स एक्ट के तहत इनला गिरफ्तार करे हे, जेमा खुर्सीपार के दीनू पाल उर्फ दिनेश ले दू देसी कट्टा अउ सुपेला के राजकुमार पंडित उर्फ राजू पंडित ले एक नग पिस्टल अउ जिंदा कारतूस बरामद करे गए हे। दुनों आरोपी कोनो बड़े घटना ला अंजाम देहे के फिराक म रहिस हे। पुलिस के ए कार्रवाई ले ए कहना गलत नइ होही कि अवैध हथियार ले आतंक फैलाए वाले लोगन ला जेल के हवा खवाए म दुर्ग पुलिस कोनो कसर नइ छोड़त हे। ये लगातार जो जिले में चुनाव के मद्देनजर भी और इसके अतिरिक्त भी चेकिंग इत्यादि की कार्रवाई चल रही थी। इसके तहत कल हमें मुखबिर से सूचना मिली थी कि मीडिया गेट इलाके में एक व्यक्ति जो है वो कट्टा लेकर घूम रहा है। इस पर हमारी टीम एक्टिवेट हुई और आरोपी दीनू पाल उर्फ दिनेश, जो कि खुर्सीपार का रहने वाला है, इसके कब्जे से दो नग देसी कट्टा बरामद किया गया। मामले में अपराध दर्ज करके इसे रिमांड पर लिया गया। इसी प्रकार से एक अन्य कार्रवाई आकाशगंगा क्षेत्र में चेकिंग लगाई गई थी, जिसमें आरोपी राजकुमार पंडित उर्फ राजू पंडित, जो कि नेहरू भवन सुपेला का रहने वाला है, इसके पास से एक पिस्टल और एक राउंड, जो लगभग 50,000 रुपये कीमती है, इसे जब्त किया गया और इसके खिलाफ 2527 आर्म्स एक्ट की कार्रवाई करके इसे भी रिमांड कर दिया गया।